सड़क दुर्घटना में 9 महीना कर मासूम छुआ कर होलक मृत्यु, ऑटो चालक होलै फरार। ये घटना मालदा स्थित चंचल आशापुर राज्य राजमार्ग में स्थित खरबा स्टैंड में घटलक। मृतक छुआ कर नाम अनिसा परवीन जे की मालदा जिला स्थित खरबा ग्राम पंचायत कर निचला मारी कर निवासी रहलक। प्राप्त जानकारी अनुसार मां सगनी खातून जे की अपन 9 महीना कर बीमार छुआ के इलाज कर लागिन मालदा स्थित चंचल सदर अस्पताल में डॉक्टर ठिन इलाज कर लागिन लाइन रहे। इलाज कर बादे मां अपन छुआ के लेके ऑटो से घर आवत रहे। घर आवे करे हे दौरान खरबा स्टैंड ठिन एगो स्कूली छात्र जे की साइकिल में सवार हुई के जात रहे। स्कूली छात्र के बचाए करे हे क्रम में ऑटो अनियंत्रित हुई के पलट गेलक, जेकर बादे ऑटो चालक हुआ से फरार हुई गेलै। ई घटना से ऑटो में सवार होवल कई यात्री मन भी घायल होले, लेकिन 9 महीना कर मासूम छुआ के गंभीर चोट आलक। गंभीर हालत होवे कर कारण छुआ के चंचल सुपर स्पेशलिटी अस्पताल में भर्ती करल गेलक। गंभीर चोट आवे कर कारण डॉक्टर मन कर द्वारा छुआ के मृत घोषित कर देवल गेलक। छुआ कर मृत्यु से पूरा परिवार शोक में डूबल है। पुलिस कर द्वारा ऑटो के जब्त करल गेलक और फरार ऑटो चालक कर तलाशी जारी है। देखो पूरा रिपोर्ट। চাচল থেকে গাড়িটা আশাপুরে যাচ্ছিল। এবার স্কুল ছুটি হওয়ার পর একটা বাচ্চা ক্রসিং করতে যায়। ক্রসিং করতে গিয়ে বাচ্চাটিকে বাঁচাতে গিয়ে গাড়িটা ব্রেক করে গাড়ি তখন পাল্টি হয়ে যায়। যেটা বাচ্চা যাচ্ছিল ও কি নিয়ে যাচ্ছিল? ও সাইকেল নিয়ে যাচ্ছিল। আচ্ছা, বলছি যে এটা কোথায় হয়েছিল? এটা আশাপুরে, মানে আশাপুর থেকে মার্কেটে ঢুকতে একটু সামনে। যেটা যে মারা গেল তার বয়স কত? 1-9 মাস। কি জন্য এসেছিল চাচলে? চাচলে এসেছিলো ডাক্তার দেখাতে। তারপরে তারপরে এই ঘটনাটি ঘটে। কোথাও কি দোষ হয়েছে ট্রাফিক ব্যবস্থার বা কিছু? না, ওখানে কোনো ট্রাফিক ব্যবস্থা নাই। খরবাই আছে, মানে খরবা স্ট্যান্ড থেকে পেরিয়ে এটা আশাপুরে যাওয়ার পথে কোনো ট্রাফিক নাই। বড়বা স্ট্যান্ডে পার করলে কোনো ট্রাফিকের ব্যবস্থা নাই। গ্রিল আছে? গ্রিল না, গ্রিল নাই। কোনো ব্যারিয়ার নেই? না, কোথাও নাই। কি চাইছেন আপনারা? আমরা যদি ওখানে ব্রেক হলে ভালো হতো। আপনার নাম? মুস্তাফিজুর রহমান। इस टेक्नोलॉजी के जमाने में अगर आप सीखना चाहते हैं कंप्यूटर चलाना या चाहते हैं ब्यूटिशियन कोर्सेज करके बनाना अपना करियर या फिर सिलाई का काम सीखकर चलाना चाहते हैं खुद का एक दुकान, तो फ्रीडम सेंटर आपको दे रहा है एक सुनहरा मौका, जिससे आपको मिलेंगे computer courses, beautician, tailoring, spoken English, mobile repairing के साथ और भी अलग अलग कोर्सेज बिल्कुल किफायती मूल्य पर। एडमिशन शुरू हो चुकी है। अधिक जानकारी के लिए संपर्क करें 6295689126। सेंटर का पता है नागरकटा सुखानी बस्ती, स्टेट बैंक ऑफ इंडिया के सामने।